संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आज हमन आए हन थान खमरिया मोर बुआ साथ। पापा भी आए हे, ओकरे साथ स्कूटी में आए हन। अउ यहाँ भारी बारिश होवत हे, तो हमन घूम घूम के सामान लेवत हन। हमर सामान लेवे में कमी नहीं होवत हे। देख सकत हो, पानी गिरत हे साइड। अउ ये दुकान में आए हूँ, भैया मन के दुकान में, जिहाँ मैं हमेशा सामान खरीदता हूँ। ये दे हमर बहिनी मन हावय, ये दे हमर बुआ है। कुछ नहीं हुआ है। तो यहाँ मैं सामान खरीदत हूँ, दे फेस पाउडर, फाउंडेशन और एलोवेरा जेल सब खरीदे हूँ दे। हाँ। तो आप मन ला भी आना रही तो भैया मन के दुकान में जरूर आहू। यहाँ काम करने वाले हमारे बहिनी मन बहुत अच्छा है, तो आप मन भी यहाँ सामान ले बर जरूर आहू। एकदम सहेली जैसे बन गए मोर तो। ठीक लगा था। पंडवानी बर चूड़ी। चार दर्जन दे दो। इसमें 12 12 24 ठो। ये भी टूट गई होगा। ये छोटी वाली साइज है, देखिए। अच्छा लगा चोकर। तो संगवारी हो, ये सोना तो नो है, लेकिन सोना से कम भी नहीं है। एकर सुंदरता देखो। ये फैंसी चोकर और कान के, काबर कि मोर पास अतका पैसा नहीं है ना, मैं सोना ले सकूँ। ठीक दिखा ना? सोना के बात ही अलग है। ये वो अच्छा दिखत लेकिन। एकदम मस्त दिखत बेटी। त संगवारी हो, हमर मन के सामान लेवा गे हे अउ एदे हमर बहिनी मन के काउंटिंग शुरू हो गे हे। ये लाल गुलाब ला एकर सेती ले हव ताकि पंडवानी में जात हव तो अपन बाल में लगाहूँ पीछे साइड ऐसे करके, काबर के बहुत अच्छा दिखथे। अउ दुकान ला भी देख सकत हव, बहुत अच्छा हे। अब यहाँ से हमन निकलबो, काबर के हमर सामान लेवा गे हे। अब एदे संगवारी हो, हमर मन के यात्रा शुरू हो गे। मैं अउ बुआ निकल गे हन बरसात पानी में। तो देख सकत हव, एदे बुआ पंछन निकालत वीडियो होत करके। तो संगवारी हो, हमन आ गे हन अपन दादा के दुकान में, घड़ी दुकान, रसीद वॉच दुकान। तो ये हवय पसरीजा के जस्ट साइड में। हाँ, शहजादा मॉल के सामने थान खमरिया में। आप मन यहाँ जरूर आहू। मोला घड़ी खरीदना रहिथे त मैं यहीं खरीदथंव। पापा के घड़ी भी यहीं खरीदे हंव। पहिरे हस कि नहीं? पहिरे हंव। तोर बेटी थोरे, मोर बेटी है। मोर भतीजी नहीं तो हाँ। के भाई है। बताथंव मैं, बताथंव मैं हर चीज ला। अभी प्रोग्राम बंद होही हे? हावय, कल हे। कल कहाँ? कौन से गाँव? गोरदी, बलौदा बाजार। अच्छा, वो बलौदा बाजार? हाँ, वही डहर लगथे। हाँ। पलारी तो वही मेरे हाँ। बलौदा बाजार के पहली। हाँ। वो बेटी, बहिनी के। अच्छा, चलो, पानी गिरत हे जाए बर। अच्छा, जाओ, आज ही निकाले। नहीं। बढ़िया आईना लगा लगा के रखे हो क्या? इसी करके चश्मा लगाए तो है ना, पूछ में कहाँ लाऊं? हवा आजू बाजू देख ले। हाँ। तो सहेली तो एक झन के शादी हो गया है। हाँ, मितानी। हाँ। हाँ। मितानी नहीं ना? हाँ, मितानी नहीं मोर। कौन हो गया? ओ हाँ, खरगांव, हाँ, काचरी हे, अउ दुर्ग म रहिथे। अच्छा, अच्छा। बढ़िया घर गे हे। वो दुकान में पर आए हो। हाँ, हाँ। दो झन आ रहे? ओमन तो गौंटिया हे गा अपन गांव के, अउ ससुरार म घलो गौंटिया हे। हाँ, बढ़िया है। कमा खा के। चल ना तो जाबे तो। चल। हाँ। चल ले जाथन। हाँ, मोतीपुर वाले मत दे भाई, चटनी। हम लोग जो वाले मत दे। सबके स्वाद अलग है। हाँ, चुरपुर नहीं चाहिए। मीठा ना सिर्फ। हाँ। अलग से? हाँ। आराम से दीदी, आराम से। पानी का? पानी नहीं कभी। तो संगवारी हो, हमर मन के खवई हो गे शुरू। पकौड़ा खात हन मैं, बुआ, पापा, अउ लइका मन के लिए भी लेगबो, आमा भी ले हन लइका मन के लिए। अउ ये दे चलत हमर मन के खवई, अउ स्कूल वाले लइका मन साइड में बैठे हवय। अउ दीदी ह तो खावत खावत अटके ऊपर अटके परत हवय। तो संगवारी हो, पकोड़ा खाए के बाद हमन जात हन दीदी बर कटोरी ले बर, जेला ओहा भगवान भोलेनाथ में प्रसाद चढ़ाही ओ कटोरी म रख के। अउ इहाँ पानी गिरत हे, लेकिन फिर भी हमर मन के वीडियो बनई कम नहीं होवत हे। ओमा ना खीर पूड़ी रखत बनही दीदी। हाँ, ज्यादा एकदम छोटे हो जी। ए गड्ढा वाले ठीक लगत। कतना रुपया एक ठो? भैया 30 रुपया बताए रहिस। नहीं, नहीं, बहन, मैं काय, मैं वो जाने उतना वो मालूम है, तौल में आते हैं। तो थोक बहुत कम नहीं करबे भैया? रेट पर बोले नहीं लगे माता राम। ठीक, चल चालू कर। ये हमन निकल पड़ेन थान खमरिया से, पानी गिरत हे संगवारी हो, लेकिन हमन ये दे पहुँच गए पुलिस थाना के पास, थान खमरिया। यहाँ से पेट्रोल डलवाबो, फिर सीधा अपन घर के लिए रवाना। संगवारी हो, पानी भीगत हे ना मन ह। पापा भी, अरे मोबाइल भी भीगत हे पानी में। हाँ, उतर ना, पेट्रोल टंकी आगे। संगवारी हो, मैं अतेक बड़े भुलक्कड़ हूँ, अभी तक के सोचत हूँ स्कूटी में गेहन, काबर कि पापा शुरू में स्कूटी में जाबो बोल दे रहिसे, अउ हमन आए हन बाइक से। गातापार में आगे न हमन ह, जिहाँ स्कूटी बनवा रहे न, हमर स्कूटी बिगड़ गे रिहिस त ओकर पैसा दे बर, तो पापा ओदे पैसा देवत हे, ओकर बाद हमन यहाँ से निकलबो। हमर गाड़ी वाड़ी बिगड़थे त यहाँ बनवा लेथन, थान खमरिया में भी बनवा लेथन, गाँव में भी बनवा लेथन हमन। अउ ये दे निकल गेन, अउ आगे जो सामने घर दिखत हे ओदे झंडा वाले, अउ वो घर में होवत हे पूजा, घर पूजा होवत हे, नया बनाए हे घर ला। अधिकतर ये रोड ला नहाक के हमन कार्यक्रम में ही जाथन, गातापार ला नहाक के। ये दे घर पूजा होवत हे, नया घर बनाए, मस्त घर बने हे, मोला तो पसंद आ गे देखते ही। अब आगे जो स्कूल दिखत हे ज्ञानदीप पब्लिक स्कूल, तो लइका मन ला यहाँ भेजना होही तो आप मन जरूर भेजू, पढ़ाई अच्छा होथे अउ बढ़िया ही इंग्लिश मीडियम हे। संगवारी हो, बस 5 मिनट बाद हमन पहुंचने वाला।